मैं रेडी वेडी हो गए हंव और लहंगा पहिने का सर गिलर गिलर के रेंगत हे रोई रीना। रीना के शकल आप मन ला दिखात ना, मैं कैसे दिखत हंव रे? बड़के सुंदरी सुंदरी हेवय एती वा। दिखावा सुंदरी हो, एती एती। एदे ऊपर से दे, एदे। फोटो नहीं खींचत हे, वीडियो बनत भाई, वीडियो। वाह, छोटे बुआ। देखत हस रीना ला ढाक ढाक पियत हेवय। एती देखा ना साले हो, एती देखा ना। तो चलो, हाय संगवारी हो। देखो संगवारी हो ला कैसे कर। जान पी के आ ना। दे मोबाइल दे। क्या पी क्या? नहीं है भाई क्या? ए दाई ह बैठे हे संगवारी हो। हाँ मम्मी। माँ से फूल पारे ना हो? उसने पाछे शादी की। आई रे माय, हाँ। ऐसे पड़े संगवारी हो। बाहर के मतलब कि ये सिर्फ बाहर के ना, मोहल्ला के बर्तन इतका हो। अब पानी स्टार्ट हो गए हे। ये कहाँ, ये कहाँ, ये भी हवे। वो खाली खड़ा कर इसने। पीछे तरफ से लगा दो भाई। वो पाले लगा का? पीछे से, पीछे से। हाँ, वो तो लगा। हाँ, हाँ, हाँ। वहाँ से दे, दे, दे। इसका सामान ले बता, इसने रहे रे। हाँ, दे दे, दे दे, दे दे। ले लेवा रे, ले लेवा, ले लेवा। भाई, पैसा मिलने वाला है, ले लेवा। लूट लेवा रे, नहीं जैसे था। देख नहीं। पाँच छः। कहाँ? ठीक है, जा। घुसवाबो का? ये पंखा मांगे हो। ठीक है। अच्छा है। संगवारी हो, यहाँ पास ना शादी समाप्त हो चुके रहिसे, मतलब शादी कंप्लीट हो गई रहिसे। और ये मन हा दहेज ला घर ले जाए बर जोरत रहिन हे, तो वही गिनती विनती होत रहिसे। यहाँ पर देखो बाबू ला कैसे सोवत हे, मतलब बेबी ये हा, है ना, बहुत स्माइल लेत रहिसे, तो ओकर व्लॉग बनाए रहे। संगवारी हो, यहाँ पास के क्लिप हा विदाई के टाइम के हरे, जेमा दुल्हन ला दुल्हन के भाई हा पानी पियाथे। तो यहाँ पास वही विदाई होथे, तो आगे व्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी।